नमस्ते प्रणाम। हम सबके भाई बनी तो कैसन बने रहो सब। उम्मीद बा भाई कि सबके बढ़िया हो की। तो चल आज के वीडियो में सबके स्वागत बा। और जे भाई चैनल पर नया हुई सब्सक्राइब कर ली, ठीक बा, ताकि जब वीडियो बनाए तो के पास वीडियो हमारे पहुंच जाए। हाँ, तो आज के वीडियो में कुछ अलगे खास होखे वाला बा, ठीक बा भाई हमार। तो वीडियो में शुरू से तक बन रही जाओ, और अच्छा लगे तो लाइक कर दे जाओ, और ना अच्छा लगे तो डिसलाइक भी कर दे, ठीक बा। और आज इतना मतलब खुश बानी हम, इतना मतलब खुश। हाँ जग देव बहुत खुश बानी हम। अपन सरकार देने से चमत्कार हो गया। देखत नहीं जा पोस्टर अरविंद अकेला कोलू और उर्फ खेसारी भैया, मतलब अपन सरकार, ठीक बा। हम तो सोच में पड़ल बानी कि अब तो बुझाता कि कुछ ना कुछ तो गड़बड़ खेला बा में, ठीक बा। चमत्कार ही चमत्कार होता। और अपन सरकार अरविंद अकेला कोलू जी साथे माने वाला बात बा, ठीक बा। तो देखी जा कब ले गाना आ रहा बा। बाकी पोस्टर देख रहा भैया, शूटिंग हो रहा है पटना में अपन सरकार के सॉन्ग, ठीक बा। और शायद हमारा लगता कि शाम तक आज पोस्टर भैया रिलीज कर दियो, ठीक बा। आज ना तो कल पोस्टर बहुत जल्दी रिलीज हुई कि कौन गाना आ रहा बा, ठीक बा। बाकी देखते भैया ये अपन सरकार के शूट हो रहा बा पटना में। तो ऐसा खबर मिला हमारा कि पटना में भैया के शूटिंग चल रहा बा अभी गाना के, ठीक बा। तो बहुत जल्दी हमनी के बीचा में देखे के मिली पोस्टर कौन गाना आ रहा बा, ठीक बा भाई हमारे। लेकिन यह चमत्कार बा कि अपन सरकार अरविंद अकेला कोलू जी साथे, बाप रे बाप, बुझाता कि कुछ ना कुछ में गड़बड़ खेला बा। हाँ जग देहो गड़बड़ खेला बा में, ठीक बा। तो एकदम धड़ाक धड़ाक लाइक और सपोर्ट करी जा अपन सरकार के कि रोज गाना लेके आवत रहो बेहतरीन बेहतरीन बेहतरीन, ठीक बा। अछुहला पला गेला मुंगला के डहर, अपन सरकार गाना आई बा, ठीक बा। के भाई सुन ले बा पतरी कमरिया, हाँ वही गाना। हाँ छुहला पला गेला मुंगला के डर, मतलब गाना बहुत अच्छा भाई, बहुत अच्छा। हाँ एकदम गाना सुनला के बाद एकदम मन टंटना उला गाना सुनला के बाद, लेकिन एकदम जबरदस्त गाना बा। तो सुनी जाओ गाना के प्यार से बात दी अपना सरकार के कि रोज गाना लेके आवत रहस। अब बाकी जो ना रहल बा तो बवाल होते बा, ठीक बा। तो भाई हमार जो सब ये अर्जी बा कि अपन भाई के सपोर्ट करी जा और इहो चैनल के सपोर्ट करी जा कि रोज वीडियो बना के लेके आवत रही और अपना सरकार के बारे में अपडेट देते रही कि कब गाना आ रहा बा, कब कहाँ शूट हो रहा बा, कब का हो रहा बा अपने सरकार के, ठीक बा। बाकी ये बतावे खातिर कि अपने सरकार के बहुत जल्दी मतलब गाना आ रहा बा। तो इंतजार करी जा कुछ दिन, बस ढेर दिन ना, एक या 2 दिन, बस 2 दिन तक इंतजार करी जा। गाना बहुत जल्दी हमके बीचा में सरकार के रिलीज हो जी, ठीक बा। तो ये बतावे खातिर आई रही कि अपन सरकार कोलू साथे अरविंद अकेला कोलू कुछ टाइम में गड़बड़ खेला बा। इतना हमारा लगल है कि गड़बड़ कुछ होता। बाकी देखी जा का हो रहा बा। बाकी अभी सरकार के गाना शूटिंग हो रहा बा पटना में, शो अभी चलता, देखती जा पटना में शूटिंग के। तब का हुई का ना हुई अब कल तो बुझाई, ठीक बा। चाहे आज शाम तक भैया पोस्टर रिलीज कर दिहन कि कौन गाना आ रहा बा अपन सरकार के, ठीक बा। हाँ ये बतावे खातिर कि अपन सरकार देने से चमत्कार ही चमत्कार हो रहा बा जगदेव। हाँ हो रहा बा। तो सपोर्ट कर जाए जाके अपने सरकार के कि रोज गाना लेके आवत रहो। बाकी 7 जून के भुलाए के नहीं खे, ठीक बा। अपन सरकार के मूवी लाग रहल बा। हाँ 7 जून के, हाँ जगदेव 7 जून के लाग रहल बा। रंग दे बसंती जौन फिल्म के रोक लाग रहे वो तो अब डेट एकदम फिक्स हो गया। इतना फिक्स हो गया कि कितना हम बताई, अब वो डेट हटे वाला नहीं खे, ठीक बा। बाकी 7 जून के लाग रहल बा। ये बतावे खातिर आई रही कि अपना सरकार के गाना आ रहा बहुत जल्दी, मतलब सपोर्ट कर जा, प्यार से बात दी जा अपने सरकार के कि एग्रीमेंटवा जल्दी से खत्म, जिंदगी बखाती हो जाओ, ठीक बा। हाँ खत्म हो जी तो अपना सरकार के रोज गाना आवत रही, रोज सुनने के मिली हमनी के बीचा में, ठीक बा। सरकार के नया नया धमाका हो रहा बा, ठीक बा। बाकी अच्छा लगे वीडियो तो लाइक शेयर सब्सक्राइब कर ले, ठीक बा, ताकि जब वीडियो बनाई ना तो यहाँ के पास वीडियो हमारे पहुंच जाए। तो सरकार के बारे में बता देनी, ये सब बतावे खातिर आई रही, ठीक बा। अपन सरकार के पटना में शूटिंग हो रहा बा बहुत जल्दी, अब गाना आवे वाला बा अपना बीचा में, ठीक बा सरकार के। तो पोस्टर बहुत जल्दी रिलीज हुई, आज ना तो कल शाम के रिलीज हो जाई। हाँ 2 दिन के अंदर में पोस्टर और गाना जल्दी रिलीज हो जाएगी। इतना हमारा खबर मिला कि अपन सरकार के 2-3 दिन के अंदर में बहुत गाना बवाल गाना आ रहा बा। हाँ तो बाकी चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में, और लेकर आए कुछ है अलग अंदाज में लेकर आई भाई, अलग अंदाज में बताइए अपन सरकार के बारे में। तो चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में। और अच्छा लगे वीडियो तो लाइक भी कर सकते नहीं जा, और अच्छा ना लगे तो डिसलाइक भी कर सकते नहीं जा, ठीक बा। बाकी चलता नहीं भाई, पा लगी, नमस्ते।